देवाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या बोडव्यान मोरीक बोरी कोबार हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी गर्भे संभवली. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सोम्याची साकण तुझ्या शब्दाप्रमाणे म्हजे थंय जावं. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मध्ये जियेलो. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माय आम्हा पासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फावो जमचे खातीर प्रार्थुया. ये सोम्या बोडव्यान बरी खबर दिल्ले वरवी तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतले आम्ही जाणा जाल्या. ताच्या कष्टां आणि क्रुसावरवी जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशेक तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वोत म्हूण आम्ही मागताव. त्याच क्रिस्ता आमच्या सोम्यावरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आली तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. देवा गेल्या बोडव्या म्हज्या राखण्या सर्गीच्या दयेन म्हाका दिला. तुझे तबेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळ आनी चलय आमेन. ससनाचो विशय दी तांकां ये सोम्या आणि निरंतर प्रकाश तांचेर फांकून दी. समाधानान ते विशय घेवन दीत आमेन. सचमंता देवा सर पदवेदान बापा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या तो पवित्र आत्म्यावरवी गर्भे संभवलो. अंकुर मोरयेतांक जल्मलो. पोंच पिलाताका ताणे कश्ट मरण सोंसले. ताका क्रुसार जोडलो. तो मेलो आणि ताका निकेपिलो. तो मेल्ल्या मध्ये देवलो. तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो. सर्गार चडलो. सर पदवेदार देवा बापाच्या उजव्याक बसला. थंयतान जिव्या आणि मेल्ल्यांची मुनसबी करूंक येतलो. सदमंता पवित्र आत्म्याक कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकठाण पातकांचे बक्षणे कुडीचे जिवनपण ससनाचे जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजी कुशी सरकार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव. तशें आमची पातकां बगूस आणि आमकां ताळणेंत पडूंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदिवीं फॉल तुझे कुशीची जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदिवीं फॉल तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मोरये कुरपेन बरिल्ले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदिवीं फॉल तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आणि सदा सर्वदा आमेन. संतोसाचे मिस्तेर पयलो मिस्तेर मोरयेक बडवो बरी खबर दिता. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं.
तुजे कुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितां. तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळमेळ पडूंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमां बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमां बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा. आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट, अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. दुसरो मिस्तेर, मोरी एलिझाबेथीची भेट करता. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावन, तुजें राज आमकां येवन, तुजी कुशी सरकार जाता तशीच संवसारांत जावन. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितां. तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळमेळ पडूंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता,
स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरिल्ले, सुमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आली तशीच आता आनी सदां सर्वदा. आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. तिसरो मिस्तेर बेतलेहेमांत जेजू जल्मता. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताणेन पडोवंक दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान बरे कृपेन भरले, सम तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन.
महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सर्गार व्हरून पावय. चवथो मिस्तेर मोरी बाळक जेजूक तेंपलांत भेटयता. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावन, तुजें राज आमकां येवन, तुजी खुशी सर्गार जाता तशीच संवसारांत जावन. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळेन पडून दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरी कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरयल्ले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट अदीक गरज आसलेल्यांक सर्गार व्हरून पावय. पांचवो मिस्तेर सुकलो भुरगो जेजू तेंपलांत मेळटा. आमच्या बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमचे सुकलेल्यांक बक्षितांव. तशें आमची पातकां बगूस, आनी आमकां ताळेन पडून दिवं नाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरे कृपेन बरले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन बरले, सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आम्हा पाप्यां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरे कृपेन बरले, सोमी तुजे सांगाता,
स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमांबरे कृपेंबरले समी तुजे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये, आमकां पापियांक खातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वदा. आमेन. ये म्हज्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, येमकोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्याक सड कर तुजी काकुळट, अदीक गरज आसलेल्यांक सरकार व्हरून पावय. नमानरणी काकुळतीचे माये, नमान आमच्या जिवा, अमृताने बरवशा, तुका आमी उलो मारताव. आमी परदेशी येवेची बाळकां, या दुखाच्या कोणाक आसता, आस्कार रुस्कार सोन आमी तुका रुदान करताव. तर तूं आमचे शेकाये, ते तुजे काकुळतीचे दोळे आमचे वयर परती, आनी या परदेशा उपरांत तुज्या कुशीचे सदैव फळ जेजूक आमकां दाखय. ये दयाळी, ये मोगाळी, ये दुलोबी अंकारी मरिये. भगवंती देवाचे माये, आम पसोत विनंती कर, क्रिस्ताच्या बसवण्याक आमी पावसवचे खातीर. सोम्या काकुळतामची कर, सम्या काकुळतामची कर, क्रिस्ता काकुळतामची कर, क्रिस्ता काकुळतामची कर, सोम्या काकुळतामची कर, सम्या काकुळतामची कर, क्रिस्ता आयक आमकां, क्रिस्ता दयेन आयक आमकां, सर्गींच्या देव बापा, काकुळतामची कर, देवता संवसाराच्या तारोका, काकुळतामची कर, देवा पवित्र आत्म्या, काकुळतामची कर, सातिसिमा त्रिंदादी एकाच देवा, काकुळतामची कर. भाग्यवंती मरिये, आम पसत विनंती कर, भाग्यवंती देवाचे माये, आम पसत विनंती कर, भाग्यवंती आमकारीचे आमकुआरी, आम पसत विनंती कर, क्रिस्ताचे माये, आम पसत विनंती कर, पवित्र सभेचे माये, आम पसत विनंती कर, काकुळतीचे माये, आम पसत विनंती कर, देवकृपेचे माये, आम पसत विनंती कर, बरवशाचे माये, आम पसत विनंती कर, भोव नितळी आमकुआरी, आम पसत विनंती कर, भोव निष्कळवंती माये, आम पसत विनंती कर, कत नातल्ले माये, आम पसत विनंती कर, आपोट माये, आम पसत विनंती कर, मग पात्र माये, आम पसत विनंती कर, विचित्र माये, आम पसत विनंती कर, सुबोधिनी माये, आम पसत विनंती कर, रसनाराचे माये, आम पसत विनंती कर, चडवंदराचे माये, आम पसत विनंती कर, भौशाणी आमकुआरी, आम पसत विनंती कर, मनपात्र आमकुआरी, आम पसत विनंती कर, परगटूंक फावो जाल्ले आमकुआरी, आम पसत विनंती कर,
पदवीदार आमकुआरी, दयाळी आमकुआरी, विश्वासी आमकुआरी, नीतीच्या आरस्या, जाणव्याच्या सिंहासना, आमच्या संतोषाच्या कारणा, आत्मिक फलगणा, मान फावजल्ल्या फलगणा, भक्तीच्या परमित फलगणा, गुप्त गुलोबा, दाविदाच्या बुर्जा, दाडियाच्या बुर्जा, सुवर्णाच्या मंदिरा, सोल्ल्याच्या आतका, सर्गींच्या दारवोट्या, पंतफाराच्या नकेत्रा, पिडेस्तांचे बलायके, पातकांच्या आश्रया, तळांतरकरांचे शेकाये, दुखेस्तांचे बुजावणे, क्रिस्तावांच्या आदारा, बडव्यांचे राणीये, पात्रियार्कांचे राणीये, प्रवादींचे राणीये, अपोस्तलांचे राणीये, मार्तिरांचे राणीये, कॉन्फेसरांचे राणीये, आमकुआरींचे राणीये, समेस्त भक्तांचे राणीये, स्वयंपाच्या कथाबीन गर्भी संभवले राणीये, सर्गी घेतले राणीये, ओ पवित्र रोजरीचे राणीये, कुटुंबांचे राणीये, समाधानाचे राणीये, कार्मेलाचे राणीये, देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले, देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले, देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले, तुझे ससायकार ए देवाचे भाग्यवंती माये, आम्ही येताव आमच्या गरजां आमच्या मागण्याचो बेपारवो करिनाका, पूण समेस्त विघ्नांतली आमकां सदांच निवार, आनंद भरीत आनी सदैवी आमकुआरी. भाग्यवंती देवाचे माये, आम्हा पासत विनंती कर, ख्रिस्ताच्या बसावण्याक आम्ही पावल जावचे खातीर प्रार्थुया. हे देवा, तुझ्या एकल्याच पुतान आपले जिणेन मरणा आनी जीवनपणा वरवीं ससनाच्या बचावेचे इनाम आमकां जोड दवरला. भाग्यवंत आमकुआर मरियेचे भोव पवित्र रोजारीचे मिस्तेर आमी नियाळतना तांतू आटापिल्ल्याचो आमी पाटलाव करिसो आनी तांतून बसयल्ले आमी जोडीशे कर म्हूण तुजे लागीं परतांव. त्याच क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. आमेन. लुका परमने सुवार्ता अध्याय 18 वाक्य 30 आणि 5 ताव 40 आणि 3. जेजू येरिको शहराच्या लागसर पावतना एक कुरडो मार्गा देगेन बसून भीक मागून असलो. लोकांसमोर त्याने पाशार जाताना जाल्लो आवाज ऐकून किते गजाल ही म्हणून ताणे विचारले. नजरेचो जेजू ह्या वाटेन वेता म्हणून ताका सांगले. हे ऐकून ताणे बोब मारली, जेजू दाविदाच्या पुता, म्हजी काकुळट कर. मुखल्यान वेतल्या लोकांन तोंड दांब म्हणून ताका बेश्टायले. पूण तो जेजू दाविदाच्या पुता, म्हजी काकुळट कर म्हणून आनीकी व्हडल्या ताळ्यान बोब मारी लागलो. तेदवा जेजू रावलो. ताका आपणा सरशी हाडोवंक ताणे ताकीद दिली. तो सरशी पावतस जेजून ताचे लागीं विचारले, हांवें तुका कितें करी जाय म्हणटाय तूं? सायबा, म्हज्या दोळ्यांक दिश्ट दी म्हळें कुरड्यान. प्रभून जेजून ताका सांगले, घे तुजी दिश्ट, तुज्या बाबार्थान तुका बरो केलो. तक्षणच ताका दिश्ट मेळ्ळी. देवाक वर्णीत तो जेजू फाटल्यान गेलो. हे पळोवन सकळ लोक देवाक नावाडूंक लागलो. देवाचे उतर हे, वाकाने तुका क्रिस्ता. Nama nam kar mari
जेजू सशील पावन मागता तुझी सरसाय आमची विघ्नांनी भ्राय आमच्यो ताळयो धांवडाय जैत व्हरून दिगटाय मोगाळ पुत्र सोवे आमकां बरी आशिर्वाद दी आमकां बगेन कुसाचे कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमेन.